अस्सलाम वालेकुम। लेवारी शरीफ में घर ते का औरतनि ॿारनि ते तशदद एहतजाज। बदीन लेवारी शरीफ घर ख़ाली करण लाइ हथरबंदनि काह करे ॾिनी। औरतनि ॿारनि ते तशदद बैदि पुलिस पेचनि ते फ़रार थी विया। ख़बर मूजिबि लेवारी शरीफ में घर ख़ाली करण लाइ हथरबंदनि काह करे ॾिनी। औरतनि ॿारनि ते तशदद बैदि घरनि जे लोड़नि खे पटण तां चकरियूं शुरू थी वयूं। पुलिस जे पेचनि ते हथियारबंद फ़रार थी विया। जंहिं बैदि रवासिन औरतुनि ऐं ॿारड़नि समेत हथियारबंदनि ख़िलाफ़ एहतजाज कंदे बदीन रोड ते धरणो हणी वेही रहिया। उन मौक़े ते अली मोहम्मद लिगारी, नूर मोहम्मद लिगारी, उमैद अली, ज़ुलेखा ज़हरा ऐं ॿियनि चयो त लेवारी शरीफ शहर जा असीं रवायसी आहियूं। मुख़ालिफ़नि सां संदि केस अदालत में हलंदड़ आहे। उन हूंदे बि अब्दुलरहमान बलोच, फोटो जूणेजो, अली बख्श जूणेजो, इस्माइल कोरेजो, फज़ल दनाणी, हादी बख्श जूणेजो ऐं फज़ल चन्नू असांजे घरनि में घिरी असांजी दीवारूं तोड़े घरनि में दाख़िल थी असां सां ज़ुल्म करे रहिया आहिनि। वधीक ख़बरनि ऐं अपडेट लाइ ॾिसंदा रहो लाल टीवी न्यूज़। बुलड़ी शाह करी।